सय्यिदल अय्याम वला नअबुदु वला नस्तईनु इल्ला इय्याहु व हुवल्लज़ी फ़रज़ सलातल जुमुअति बिक़ौलिही तआला इज़ा नूदिया लिस्सलाति मिन यौमिल जुमुअति फस्बिर बिश्शिर्कि वस्सवाब। अमीरुल मुमिनीन उमर इब्नुल ख़त्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु व अला कामिलिल हयात हदीसुन नबी फिल मसाइब असदिल्लाहिल गालिब अमीरुल मुमिनीन अश-शहीदैन अबी मुहम्मद बिन हसन व अबी अब्दुल्लाह हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हुमा व अला कुल्लिहिमा सय्यिदुन निसा सय्यिदना हमज़ा वल अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हुमा व अला सित्ततिल बाक़िया मिनल अशरतिल मुबश्शरीन तआला जवादुन करीमुन कदीमुम मालिकुम बर्रुर रऊफुर रहीम। ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا اللهم صل على محمد وعلى آل محمد بعدد من صلى وصام اللهم صل على محمد وعلى آل محمد بعدد من قعد وقام وصل على جميع يا أرحم الراحمين برحمتك يا